अमोल महाराज। हा नी। वो तो बापू वागत डर काळीज फोडतो हिंडरोच। हा। वो तो बेसन डर लागरोच मन। का? तू ठीकच बेटोच आता। हा। आव। बरोबर। मन तो वाटरो होती ती बेडोले नाचता आवच काय को। आवच आज। देखेस बापू, मास्तर छू मात। हा। मार मत इज्जत काढेस। हा, हा। कारण हमारो राजू नाना बोलेर संधी दिनो, वसोच हमारा रमेश भिया अतोनात हमेन प्रेम करच। म काही भजन बोलेर इच्छा ते आयो तो कोनी। कोनी। अमोल भेनोईर हानुच सहज फोन आगो की शिवम आरोच काही भजन सांभळेन। हा। मको परबाती तो कार्यक्रमेन आवचूच। आवचू। मको देखीव वेळ जर मळ जको तो आज आयु। हा नी। पण तमार असो प्रेम छ की दी भजनेर, एकच भजनेर संधी दिनो तो एकच भजन बोलेवाळो छू। वा, वा। अन म आता मार पुरता थांबेवाळो छू। बराबर। कारण सुंदर असो कार्य घडन आवगोच भेनोई। आवगो। कुणसेही कार्यान कारण लागच। लाग। अन आजेर कार्यान लागो ह्यो कारण। हा। एक कळशेरो कार्यक्रम। अच्छा, अच्छा। सुंदर अशी वात छ रमेश भाई, तीन वात मारता दा केन चलगोच। काही को। म काही तमेन शिकायवाळो बन क्या छेचा। छेनी। माणिक महाराज तो खूप पूछो महाराज छ, अमोल महाराज सुद्धा फेमस छ, माणिक। हाव। मामा जनाच के दिनो। काही। तीन वात कुणसी काळेर गरज छ। बरोबर। जना आवडा कार्य घडन आ जावच। वा, वा। जना तीन वात खूप महत्वेरी छ जीवने माई। कुणसी, कुणसी? मनक्यान जर अनाज पचायर रिदो, हा, तो मनक्यार पित्त आचो चावच। चावच। रमेश भैया, आपण जुने दादी दादा केमेलेच, काही नानक्याशे पितेरा छी रे करन केमेलेच। वा, वा। जरा जरा वातेम याडी पेट दुखरो झानू केतो केते ते। हा नी। पेल वात, कुणसी अनाज जर पचायर रिदो तो मनक्यार पितो आचो चावच। चावच। दुसर वात, घर व्यवहार प्रपंच संसार जर चलायर रिदो तो घरेम वित्त चावच। बरोबर। वित्त म्हणजे काही? हा, पिसा। पिसा। पिसा बिगर कुणसी कामा वेईनी। वेईनी। कुणसी वच काय? अभी साऊंड लगायचा पिसाती, कॅमेरा लगायचा पिसाती, महाराज बलायचा पिसाती। हा। आवडा जे ढमाचार किदेचा पिसार भरोशे। जग पिसार भरोशे छ। हा। अन तिसर वात मार दादा को, कुणसही कार्य, कुणसही कार्यक्रम जर तम हम घडान लाते विया, वा, वा। तो वत मनक्यारो चित्त लागच। बरोबर। अन तमारो खूप सुंदर असो चित्त छ। हा, एक वणा सेवा भायार जोर्यान गजर करा, हा। एक वणा सेवेन सेवालाल महाराजेर जय करा आणि छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। बरोबर। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की, याडी जगदंबा माई की, सती सामकी माता की, स्वर्गीय संत डॉक्टर रामरावजी महाराज की। जय। करू प्रार्थना सेवालालेर। वा। आई वाळेर, जुरी वाळेर, जत चालिय तारो गजर। हा वा। वत काई चालेनी काळेर। बोल, बोल। गुण दोष हमेम छ घणो। शाबास। बस तू दयारो सागर छी। हा। सतबुद्धि द तारे बालकेन। हा, हा। बस तू हमारो ईश्वर छी। वा भाई वा। बस तू हमारो ईश्वर छी। बोल, बोल। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। सती सामकी माता की जय। तपोवन जेठालाल भगवान की जय। आजो रे मालक मन तारी दुहाई छ। हा, हा, हा। तारे नामेम भलाई छ रे, आजो रे मालक मन। तारी दुहाई छ, मालक मन तारी दुहाई छ। आजो रे मालक मन तारी दुहाई छ, आजो रे मालक मन तारी दुहाई छ। तारे नामेम भलाई छ रे, आजो राम। हो, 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 हो। भजन केरोच भेनोई। हा। आजो रे मालक मन तारी दुहाई छ। वा, वा। आजो रे मालक मन तारी दुहाई छ। शाबास। तारे नामेम भलाई छ रे, अरे राम राया मन। तारी दुहाई छ। तारे नामेम भलाई छ रे। बोल, बोल। ए सेवा भाया। आजो रे आजो। तार नामेम भलाई छ। हा, वा। करन तोन बलारे छा। वा, वा। करन तार नामेर धावा प्रार्थना कररे छा। कररे। करन। हाव। आजो रे मालक मन तारी दुहाई छ। एक मन तारी दुहाई छ। हा, हा। आजो राम राया मन तारी दुहाई छ। राम तारी दुहाई छ। बोल, बोल। हे तूची मालक बुद्धीरो चालक। हा, तूची मालक बुद्धीरो चालक। भोळे दगियार गाडीरो मालक। बोल, बोल। हा, सोबतेरे माई तारे जगदंबा माई छ। हे तारे कन ज्ञानेरो भंडार। ए बापू। तारे कन ज्ञानेरो भंडार। सतबुद्धि आचे विचार। वा, वा, वा। तारे कन ज्ञानेरो भंडार। सतबुद्धि आचे विचार। बोल, बोल। हा, सोबतेरे माई तारे जगदंबा माई छ। ए भाई। तारी दुवाई छ। तारी दुवाई छ। तारे नामेर भलाई छ। तारे नामेर भलाई छ। हो, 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 हो। तू छी प्रभु बुद्धिरो सागर। वा, वा। ज्ञानेरो भंडार आचे विचार। बोल, बोल। जना हमार माणिक महाराज को। को। ए प्रभु, तू बुद्धिरो सागर छी। छी, छी। तू ज्ञानेरो भंडार छी। वा, वा। तार सवे हमेन काई कळेवाळो छे चा। छेनी। ऊच हमार अमोल महाराज सुद्धा को। को, को। सुंदर असो वातेर घेवाण देवाण वेरी छ। वेरी। आणि खूपच शांत चित्तेती तम सांभळरे छो। हाव। अतरा शांत चित्तेती सांभळे जकोण म देखो कोनी। म जवळपास दादी चौथा वर्गेम वेतो जनाती भजन बोलू छु। बोलू छु, बोलू छु। बेनोईन मालम छ। हाव। जनाती भजन बोलू छु। या बजारे झाम जनाच कर्नाटक जांडी गया। हाव, जनाती 15, 15, 20, 20 दन आये कोनी। अतरा शांतताती भजन सांभळेवाळा लोक देखो कोनी म। हा। अब सेवालाल जयंती भ्या, रमेश भ्या, सातना लाखन कार्यक्रमेन गेते। गेते, गेते। हानुच कार्यक्रम बढिया चालू। हाव। एक नंबर कार्यक्रम चालू। बरोबर। लोक सांभळ वत्ताणू सांभळच दादी। हाव। सांभळे, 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 झोक, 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 एक एक जायेन सुरू कर दिने। कर दिने। छक चले गे। हा। पण दादा सारखो एक डोकरा बेटो वेरो। हा। हम जुजु भजन बोला। हाव। जुजु डोकरा टाळी वजाव। का? हम जुजु भजन बोला। हाव। जुजु डोकरा टाळी वजाव। बाप रे। म येंदून थमाडो, मको थाम जाव। हाव। म दादार कना गो, मको नी दादा। हाव। सारी गाम जान सोगो मको। हाव। तून एकलेन असो काई भजन आवड र? तून काई करू? बोल रत्ती का कलागो, तमार भजन भिजन आवडेर कशेन छ कलागो? काई है वो? तम जे चादरे बेटे छो, चादर माळवा छ कलागो। वो सर बेटे। चादर लेन मत बेसो। हा। काहीतरी अतिथी मळ जाव वर सर बेसो। बेसो। और काहीतरी लेन चले जाव। हा। नाही तर पामण आमे लेचान, हमारो तो सोई वेरी कोनी। हा। हमेन गोदडी ढाकेन मळरी कोनी। हेट वचन छेचा। छेनी। चादर ले जाय सर मत बेसो। मत बेसो। हमार माणिक महाराज सुंदर केवाळो छ। हा। मग तमार ज्यादा टाइम लेवाळो छेचा। छेनी। करा ना। आजो रे मालक मन तारी दुहाई छ। तारे नामेर भलाई छ। तारी भलाई छ। तारे मन तारी बुराई छ। तारे नामेर भलाई छ। तारे नामेर भलाई छ। हे धकियारो धक हटायो। हे प्रभु। हा, धकियारो धक हटायो। अड़गी जे नावेन पार लगायो। ए भाया, तारे नामे मा उआसी दुहाई छ। तारे नामेर भलाई छ। तारी दुहाई छ। मन तारी दुहाई छ। तारे नामेर भलाई छ। तारे नामेर भलाई छ। हे भोळो बालक करच अरदास। हा, छोरा बालक कर अरदास। हर घडी भाया पुटेला रेस। भाई रे। ए छोरा शिवम करच अरदास। हा, हर घडी भाया पुटेला रेस। बोल भाई, बोल। सोबतेरे माई ऊ तो जगदंबा माई छ। तारे नामेर भलाई छ। तारे मन तारी दुहाई छ। तारे नामेर भलाई छ। तारे नामेर भलाई छ। ओ हो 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 हो। करणे प्रभु, तार नामेर गुणगाना गारेचा। बरोबर। तार नामेर प्रार्थना कररेचा। कररे। शेवटी काई छेचा? शेवटी से ठालो पालो वेजायवाळो छ। हबला अमोल महाराज सुद्धा को। को। सोबतीम कोई आवाळो छेई कलागो। छेनी। से एक दन सेन एकलीनच जाणो छ। पण हबल हमार अमोल महाराजेर मुद्दो तुटो शिक्षणे पर्या। वा, वा, वा। छोरी छपचारून शिक्षण शिकाव करन मुद्दो टूटो। सुंदर असे मुद्दे प्लान छोड दिनो छ। सध्या तमारो गाम छ, म तमार आता शिकारो करन कोनी केरो। कोनी। सध्या तमार आबेर जे सध्या भविष्य पिढी छ, वाह। एक नंबर पिढी छ। अन सध्या जे वाटेप लागमेली छ, हा वा। वो वाटेप तमार छपचारून ले जाणो काळेर गरज छ। अच्छा, अच्छा। नी तो रातभर जागली न हाती नाही लागली, वसो वेजाय वाळो छ। न वेचाय। वसो न वेणो करन चालू विषय पाह्यो बहुमान। कृष्णाराम चव्हाण येदुर समती 51 रुपया, रेवाळ वजरा। वसोच लक्कीशा बंजारा तांडा वजरा, ये हमार मोटे भाई समती 51 रुपया दे माय सप्रेम भेट, धन्यवाद। वाह, वाह। चालू विषय सुरुवात। बरोबर। कारण मुद्दा हमारा अमोल महाराजेर तुटो, सुंदर असे मुद्दे बोलायचं की काळेर गरज छ, ऊच तो केंचल के काळाची आवडी पडेल बा जेव्हा. सोडवेना तेव्हा माये बाप. सोडवेना तेव्हा माय बाप। वाह। म आता ऑगस्ट माई, 28 ऑगस्ट ड्युटी लागो, अमोल भाऊन मालम छ। अच्छा, अच्छा। जना म नवीन नवीन आये भेनोई। हा। अन हानुच म परिचय छपचारून विचारो। विचारो, विचारो। ये मार पहिला वर्गेर रामप्रसाद वगैरे छपचार छ, मार पहिला वर्गेर, पहिला वाळेन शिकावचू म। हा। ये छपचार 14-15 छपचार छ दादी मारकन। अच्छा, अच्छा। पहिला वर्गेर वर्गेप चलो गो म। चलो गो। छपचारून विचारो मग मुलांनो। हा। एकेकानं उभं राहायचं। बरोबर। आपलं नाव, तुम्ही कधी जन्मला, किती वाजता आणि कोणत्या दिवशी जन्मलं ते सांगायचं। हा। चक छपचार एकेकेती हुबर गे, कोई सोमवारी जन्मेवाळो सोमवारी के दिनो, कोई मंगळवारी जन्मेवाळो मंगळवारी, थावरे ताणू चक गुंडाळ गे। गुंडाळ गे। पण एक छोरा विचारो, ओर नाम कुनी म, मन सवार शाळा पाणू लागे, मन आडा लिया वाटे पर्या। उदे। ओरो नाम कुनी म। एक छोरा उठो। उठो। सर। आओ। पवार सर। आओ। तुम्ही सगळ्यांना आम्हाला आमचं नाव, आमचं जन्मतारीख, कधी जन्मले, कोणत्या दिवशी जन्मले, किती टाइमला जन्मले, सगळं विचारलं म्हणे. वा, वा। पण तुमचा परिचय सांगितला नाही. हा। मग बाळांनो, हा, माझी चुकी झाली, मी तुम्हाला माझा पात्र परिचय दिला नाही. बरोबर। पण म वंदून मार पात्र परिचय को। को। को, माझं नाव शिवम भारत पवार. बरोबर। मी राहणार दत्त मांजरीचा. हा। माझा जन्म 2 जुलै 1998 रोजी रविवारी झाला. बरोबर। छोरा छातीन हात लगान उभो गो. हा। ए गुरुजी, पवार सर, आओ। खोटं बोलत आहे म्हणे तुम्ही. हा? मग घबऱ्या गो. हा। मग मार याडी के मेलीच मन, मग जलम मेलो जुदी तारखीन. बरोबर। ए, खोटं बोलत आहे म्हणे तुम्ही. कस काय? कस काय? मग विचारो, काय झालं रे बाळा, कस काय? हा। सर, रविवारी शासकीय सुट्टी असते म्हणे. हा। ओर किंवा रविवारी बालबच्चा वेईनी। वेईनी। कारण शिक्षणेर गरज छ। हा। अनु वात वेजारी छ। हा। कारण सुंदर असं अमोल महाराज तोडन चलो गो छ। चलो गो छ। ज्यादा टाइम लेवाळो छी रमेश भ्या। हा, हा। एक भजन बोलू छु। हा। पण मारमन पुरता आता थांबवाळो छु। हा। कारण छोरा छोरीना, छोरा छोरीना, छोरा छोरीना शिकाव रे शाळा, शिका जना छराती सारो डोळा हो। छोरा छोरीना, हा, हा। छोरा छोरीना, बोल, बोल। छोरा छोरीना शिकाव शाळा, छराती सारो डोळा, शिका जना छराती सारो डोळा। छोरा छोरीना, छोरा छोरीना, छोरा छोरीना शिकाव शाळा। शिका जना छराती सारो डोळा। हा, हा। छोरा छोरीना, हा, भाई। छोरा छोरीना, हा। छोरा छोरीना शिकाव शाळा। शिका जना छराती सारो डोळा। शिका जना छराती सारो डोळा। हो, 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 हो। हे हमार शिक्षणेर भजने प्रिया। वा। राजकुमार गुलाब राठोड, माजी सरपंच हमारो नाना, इंदूर सामती 51 रुपया। वसोच हमार विद्यार्थी छ, कमल सुरेश आडे मार विद्यार्थी छ, इंदूर सामती 51 रुपया दे माय सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। मनस देतो छो काई? आय देनी रे महाराज। हव। हाव नी दिनी। मन अमोल ओवडी ले जान कचाटी मारिये। मास्तर चिकरन तो दे रे छ। शेषराव दगडू राठोड हे हमार मोटे भाई सामती 21 रुपया दे माय सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। हा। करा ना। हाव। छोरी छोराना, छोरी छोराना, छोरी छोराना शिकाव रे शाळा। शिका जना। हा, हा। छोरा छोरीना, हा। छोरा छोरीना, हा, भाई। छोरा छोरीना शिकाव शाळा। शिका जना छराती सारो डोळा। शिका जना छराती सारो डोळा। हे। ओ। हा, शिक्षण माई घणी ताकत। आहा, वा, वा। ए भिया। आओ। हा, शिक्षण माई घणी ताकत। आहा। आतरी वात के दचर होत, आतरी वात के दचर होत, आतरी वात के दचर होत। ए लकडेर माई घणी ताकत। वा, वा, वा। ए बापू। आओ। हा, लकडेर माई, हा, घणी ताकत। हा, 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 हा। आतरी वात के दच होत। आतरी वात के दच होत। आतरी वात के दच होत। शिक्षण भजनी बद्दल। वा। मारो चौथीरो विद्यार्थी छ रोहित कुमार दिनेश हाव। जाधव राठोड, वंदूर सामती 21 रुपया। हाव ने। ऐश्वर्या संदीप चव्हाण, शाबास। हमार तिसरी विद्यार्थिनी छ आणि सुंदर अस विद्यार्थिनी छ। हाव। हुशार छ तमार छपचार। वंदूर सामती 51 रुपया दे, 11 रुपया। हाव। 40 रुपया हटो दो रे। दे दाचा, काळजी कर मत तू। हमार छपचार छबे। करन धन्यवाद। हाव। शिक्षण माई घणी ताकत। वा वा। आतेरी वात केदच ओत। आतेरी वात केदच ओत। म्हणजे मनेतीच लगान कोनी केरो म। हा, हा। अब तम आतेती मन वत जरी बेटो यू म। वा। अब ये घरेम एकांदी छोरा बेटो ये। हाव ने। पहिलेर काळेम आतेती 12 न आता चौकी मान बोलते ते आपण। बोलते ते। अब ये घरे मारे छोरा, ये घरेवाळेन वतेतीच फोन कर दे रोज। बरोबर। ई केर ताकद छ? हा, रमेश भ्या, हा। शिक्षणेर ताकद छ। हा, वा। वनच के, काळाची अवडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माये बाप. काळेर गरज छ। हा, वा। आपणे पर्या घाला घालन बेटे वेरे छ। हा, रा। तरी हम दुसरेच भरमेम पडे वेरे छा। दुसरे, दुसरे। मग कुणसेन केनी केवाळो छेचा, अमोल महाराज इतो पहिले डर लागच मन। हा? वदन मन रमेश भाऊ हबाल को जगण वात खरच। काय? वो तोटंबार तारीख देरो तो म्हणू। हा। शिवम झगडो करेन आयच काय? म को तारो सत्यानाचा परस थांब तू। आयो कोनी हूँ। म को म आवनी बापू। खरंच वात छ। तूच काळ कमाव कर। हाव। कर वात चुकोट छेचा। हा, हा। म को म आवनी। बरोबर। 10,000 देन लगाड। म को 10ही तूच लेल। हाव। म लढाई करेन आवनी। हाव ने। कारण आपणे पेला काळ घाल मेलेच। बरोबर। तरी हमेन कळरो कोनी। हा, हा। पण हम तरी धोंडेन निकळ पडेचा। निकळे। कारण एकच भडक कडवा बोलू छून मार, म आता थांबेवाळो छू। बरोबर। हम धोंडन निकळ पडेचा। हा, पण वो लोईर लागेवाळो छ। हा, रमेश भ्या, कुणसे लोईर? कुणसे? वो सेवा भायार लोईर। हा। अतरा दादागिरीती बोलेर कारण काई छ? काई? की तम मार छो। हा। मार लोई पाणीर छो। बरोबर। दुसरे समाजेम जान भजन बोलो, अतरा छातीन हात लगान बोलेर ताकद वेईनी। वेईनी। गोरमाटीर कुणसे तांडेम जाव। जाव, जाव। छातीन हात लगान बोलेर हिम्मत का वच? का? का तो आपणो देव एक छ। बरोबर। एके लोईर छा। बरोबर। फेटा काचरीवाळा डोकरी देखले त। हावा। उ कतई रेद। रेद। पुन्हा तमेन एखादी फेटा काचरीवाळा डोकरी भळ जाय तो। भळेद, भळेद। मळूच वाटच। हाव नी। सगळं याडी वेजू वाटू करच। हाव नी रे। कारण वोर लोईर धोंडेन निकळ पडेचा। बरोबर। कारण भजन केरोच। काई? मन चावच मारे जातेरो, एके भियेरो, ओ लोईरो, मा धुंडेन निकळो छू। ओ लोईर भियेना, मा धुंडेन निकळो छू। ओ लोईर भियेना। हो, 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 हो। मन चावच मारे जातेरो, वा, वा। मारे लोईरो, हा। मारे भियेरो, शाबास। म धुंडेन निकळो छू। मारे लोईरो मुंदेन। मारे लोईरे भियेन। वा, वा। म धुंडेन निकळो छू। मारे लोईरे भियेन। पण आयऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्यार लोई काई? एवढी। वो आला उदलेर, हा। रंजा गबरूर, वा। वो लोईना, हा, सेवा भायार लोईना, बरोबर। मिट्टू भुक्यार लोईना। हा, वा। कारण हो। मन चावच मारे जातेरो, मारे जातेरो, मारे भियेरो, मा धुंडेन निकळो छू। ए भाई, मा धुंडेन निकळो छू। हर समाजेमा एकी वेजावा। आहा। मारे गोरून का नींद सतावा। मारे गोरून का नींद सतावा। मारे गोरून का नींद सतावा। हे हर समाजेमा एकी वेजावा। वा। मारे गोरून का नींद सतावा। मारे गोरून का नींद सतावा। मारे गोरून का नींद सतावा। उठ जाओ रे, जाग जाओ रे, तारी नींद जगाल रे। सेवालाल महाराज की। धुंडेन निकळो छू, लोईर भियेना। हो, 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 हो। हर समाजेमा एकी वेजावा। वा। मारे गोरून का नींद सतावा। बोल, बोल। मारे गोरून का नींद सतावा। वा भाई वा। देखो, आवडा गो नानक्यासो मराठा समाज। हा। कतरा दिनेती झटरोच। झटरो, पण हमेन हमार पार्श्वभूमी मालम छेचा। छेनी। जना वसंतराव नाईक मुख्यमंत्री येतो। येतो। जना हमार समाजेन 5% आरक्षण येतो अमोल भाऊ। हा। नंतर सुधाकरराव नाईक आयो। आयो। 2.5 टक्का प आवगो। आवगो। नंतर गोपीनाथ मुंडे आयो। बरोबर। अब 0.5 टक्का आपणेन आरक्षण छ। छ, छ। वोमाई बी आपणी चार जात छ। हा, म्हणे। अन वोमाई बी हमार स्पर्धा परीक्षा करेवाळ हमार छपचार भकम छ, हमार मित्र छ। हा। अविनाश राठोड भकम छ। हमेन आजूही मालम छेचा आता महाराष्ट्रेम आपण कुणसे जातेम छा। हा। ये वातेम हमेन काहीच मालम छेचा। छेनी। कारण म काई विचुकडाम हात घालतो कोनी। हा, हा। कारण हमार जुने दादी दादा एक वात केन चलेगे। काई? वत्री वात कूचू रमेश भ्या। हा। अन आताच थांबूचू। हमार जुने डोकरी डोकरा के, आगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोल कलागो। वाह। हनु का के ई सुद्धा हमेन कळो कोनी। हा, हा। हमार हमेन राज ढेर मालम छ। छ, छ। पण हम गचप बेटे वेरेचा। का? हम जुनीच वात पकडन बेटे वेरेचा। हा। पण जुने वाते नवे प्रकारेती पकडे कररे कोनी। हा, हा। हम चक आधुनिकतार काळेम चलेगे ढेर। चलेगे। आधुनिकतार काळेम चलेगे ढेर। वाह। पण जुनेच वेन पडे वेरेचा। हा, वाह। हमार कन 10-10 हजारेर मोबाईल छ ढेर। छ, छ। पण हम मोबाईलेर वापर बरोबर कररे कोनी। कोनी कररे। अबल अमोल महाराज कोनी। हा। वसे प्रकारे वेन बेसगोच। हा। जुने दादी दादा का के, आगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोल। हा। अब आता जतराई 50-60 वर्षेर डोकरी डोकरा मार दादा, काका, मामा, फुफा बेटे वेरेच। बेटे। अब ये माशीन जर पोलीस भरती मार के दादीन। हा। अब भडके। भडके नी। नी दादी। होय। मारीस तू पोलीस भरती? मारे नी। वेच नी अब। हा। वे नी, नी। वे। कारण की हम आगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोल। झकाझोल। नानक्यापणेम अब ये छोराती, ये छोरान जर आता 10 किलोर भाटा छ। हा। ये छोरान जर काही 10 किलोर भाटा वटा। वटा। वोन उपडेनी, वतरी ताकद छेचा। हा। पण 70 एक वर्षेर डोकरान को। को। ई भाटा वटा। वटा। वोन मालम छ ढेर मन वटाता आवच। पण अब वोरमाई बी ताकद छेचा। छेनी। दोईरगत वस वेजारीच। हा। अन जना हम जवानीम छा, छा, छा। जना हम सध्या मोबाईलेम घालन बेटेचा, कारण हमार जुने दादी दादा के, आगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोल। झकाझोल। जवानीम छी वत्ताणु करले रे कलागो। करले। बाद में बुढ़ापणेम काई वेवाळो छेचा। कारण अभी तो तमार हुई जकोण सेवा कीदो। हा। केने जर मार शब्द लागे बी, फक्त मन भांडो मत। बाकी काई छेचा। भांडेनी दोन। हा, हा। अन तम भांडे तरी माप गाडी लेन चल जाऊ ढेर। हा। गटलार पर काई आटाई नी मन। सवार छपचार केते भेन मना। कारण किसन रामजी आडे काटखेड या हमार भिया सामती 101 रुपया दे माय सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वाह। कारण अभी तण हुई जकोण सेवा कीदो। पोवऱ्यारो भाया, पोवऱ्या पिया दो। पोवराती आयेन वेळा उतो लागी रे। आज मांडवा तांडेमा तवाळी लागी मन। बोल, बोल। तम हम शांतताती सांभळे भजन। आजू हमार माणिक महाराज, अमोल महाराज भजन बोलिये रे बेन। बाद में सेवेन तम चले जायो जेर जेर घरेन। पण दोई महाराजेर सोयेर बजेट लगावजो।